विचार बा लेबू का राजपुर में 2 कट्ठा मैं का एक ही कट्ठा में तारे के रख लिया समय बक्सर जिला है बड़ी प्यार से रखी है सब बक्सर के पपड़ी खिया खिया के कि जिए न देबू कहे पतर को अखोड़े परहन लेबू काए संवर को। बड़ी प्यार आप लोग गाना के देते लोग आ होली बाद यही गाना के भोजपुरी में पहला बार हिंदी में कई गाना के 2.0 आवत रहा लेकिन भोजपुरी में पहली बार हम 2.0 लेके आवत नहीं है जी ना देबू काय पत्थर को के तो आप लोग के बेहद पसंद है पूरा एकदम डीजे स्टाइल में। लेकिन आई होली के बाहर चलता एगो देवर अपना भौजी से कहा था कि भौजी हो ए भौजी काहे फागुन नहीं भावता लगना मरद नहीं आवता कि अरे लुटला हरे असो देवरे के रंग से सब लोग जानला कि हमार नाम अरविंद है लेकिन केहू अरविंद ना कहला कलू भैया तो अभी कहते से हाथी चुकी लइका आवत नहीं गली में उनको तो कलुआ आ गइल लुटला हरे असो अरे कलुए के रंग से देवरू हो। बड़ी प्यार से गाना के शिल्पी राज जी गोले बने जो उनके जो उपस्थित भी बानी आज उनका जन्मदिन भी है तो जन्मदिन की ढेर सारा शुभकामना। हरे देवरू हो देखा हेने भासुर के संख्या ज्यादा बा लेकिन हम देवरे हो सका जी तो अपन ही बन गइल बा लेकिन नहीं भी सीधी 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 सी एगो हम बक्सर जिला पर गाना गावले बनी एगो हमार गाना रिलीज भेल बा जीजा जी सालिया जीजा के खेला बा ओमे एगो लाइन बा हां आ धौरल धौरल लावा पिच करिए पकूद जा एक बार माजा बक्सर वालन से बुझ जा आ दौड़ल दौड़ल लावा पिच करिए पकूद जा दौड़ल दौड़ल लावा पिच करिए पकूद जा एक बार माजा हेठुआ राजपुर वालन से बुझ जा। आई हमारे बड़ भाई हमें इनकरा के चिन्हता लोग निकले चिन्हत कलू जी के बड़े भाई अब भौजाई से बड़ा मिजाज में नाचत रहे हैं देखले रही हम जब शादी के साथ आंसू बाबा हम इनकरो ऊपर वो गीत गा दे हम अपने भाइयों के ना छोड़ी जब हम गा सकी ना कि कलू खाती लड़की खो जाता जगह जगह फोटो भेजाता। अच्छा है भैया एगो हमनी और गजबे मतलब नियम चलेला लड़का नइखे बिगड़ल त बियाह कर त ना बिगड़ी आ लड़का बिगड़ता त बियाह कर त सुधर जाई वो हाल हमारा पे हो गइल बा बाबूजी पीछे पड़ गइल बने जल्दी टिका जाई हम एगो गाना गाले बानी कि कैसे रंगवा डाली बोला पीरिया मलिया देले बिया किरिया कैसे रंगवा डाली बोला पीरिया अरे मलिया देले बिया किरिया। लेकिन गाना बा कि बाड़ू तू न बालिक तहरा लागल होई भूख आ कलुआ के कोरावा में भोगलो मसूर शीशा नियन तहर चमक लगिलू कलुआ के कोरावा में भोगलो मसूर। ताई भैया लोग के मन बा एगो डांस के भाई के हमरा मन बा डांस कर दिया तना भीतर से चाचू चाचू कहत मीठा बोली में लॉकडाउन के लोडिंग सह गइल यारवा होई भतीजवा होली तोर मौसिया जिंदाबाद
जिंदाबाद बहुत लोग के मुर्दाबाद करवा दे। बहुत सारा प्यार आप लोग देने लोग आओ लगा दो देवरू हो अरे देवरू हो देवरू हो डर लगे अच्छा रंग से। हाँ तनी फुल साउंड कर दे भाई आ सब लोग नाची हमारा साथ है। फुल साउंड कर दो भैया। यही से डांस ना करी ना एगो पेट ना भरेला। देवरू हो डर लागे अच्छा रंग से के सुन ले भाई बताई लो जियो तो एक बार और सुन ले। मुआनी हो आई ब्रजेश भैया कहने हम है ना तकिया तनी अब देही पगिरो बोल अच्छा गौरी जिए न देबू काहे पतर को खड़े है बक्सर जिला लेबू काहे सवर को ए पतर को बा हो पता या तना ना भीड़ हो गई कि केहू देखिए ना पाई देख होय देखे बोलो हीरोवा लो आ केहू अबीर ना फेंकी। ऐसा ही कोरोना चलता कपार पर अबीर गइल बुखार भइल धके 14 दिन क्वारंटाइन आ जा बेटा। ब्रजेश भैया कितना छाती ऊंचा करके कइले बने तनी मनी खाली कर दिलो। हाँ आई आई एगो गाना बा हो रंगवा नहीं मलावा नहीं था तो बोलाई कहेला। वह गाना पे एगो नेट नहीं क्यों चलत तो हमरा कहबा आई भैया आई बजा दी तो रंगवा नहीं था तो बोलाई कहेला। और आप लोग के बीच में एक से बढ़ के एक फिल्म भी आ रहा बा। आप लोग के बीच आप लोग अपन प्यार दे लो। राकेश जी कहाँ हैं? आप आ जाइए मंच पे भाई मेरे। राकेश मेरे अध्यक्ष साहब और सभी लोग रहेंगे। शशि जी, अमित चौबे जी, सतीश यादव भाई, रोशन चौबे जी, सब लोग रहेंगे। और मंच पे से हटा दीजिए। अब क्या फायदा? क्या फायदा? आप दीपक